मां छा कयां धरती माता मां छा कयां हिक दिल चवे थी कोडर खणी दरिया के खंडो हण लाइ बीहा तेसी बस न कयां जैसी समूरी सिंधु बाड़ बोड़ करे सैराब न करे छॾियां अकबर छा ॻाल्हि आहे यार अकबर तूं त कॾहिं पंहिंजे पीउ माउ जे मरते ते बि नाहे रुनो त पोइ अॼु रोअण हार को छो थो लॻी मास्टर आकम तोखे त सिर्फ़ु रोअण हार को थो लॻा पर मुंहिंजो अंदरि उभम ॿार वांगुरु रंभाट करे थो रोए पर मुंहिंजी अखियुनि जो पाणी बि सिंधुअ वांगुरु शायदि चोराइजी वियो आहे अकबर तोखे अॼु अहसासु थियो आहे त सिंधुअ जो पाणी चोराइजे पियो अॻ में जॾहिं लाहौतीअ जे होटल ते चांहि पीअंदे पंहिंजा कामरेट दोस्त चवंदा हुआ त पंजाबी कामुरा डेम ऐं किनाल ठाहे सिंध सुकाइण जा संभाउ करे रहिया आहिनि तॾहिं कीअं खिली चवंदो हुई त ही छोकिरा चरिया आहिनि ऐं छा चवंदो हुई त सिंध बराबरि दुनिया खां 40 साल अॻु गरक थियणी हुई पर घोटनि जे घोट शाह लतीफ़ सिंध सुकार जी दुआ घुरी ऐं सिंध खे क़यामत ताईं अॾे छॾियो आहे हा मास्टर हाकिम मां बराबरि इहो चवंदो हुयुसि पर अॼु शाह लतीफ़ जी सिंध सुकार जी दुआ खां पोइ बि समूरी सिंध सुकंदी ठोठ थींदी पई वञे सिंधुअ नदीअ जे करे सदाईं साई रहंदड़ सिंध अॼु ईअं उजड़ी पई आहे जीअं वरहनि खां कंहिं बेवा सींध सवारे सिंदूरी न पातो हुजे अकबर ही सारनि जो बिज बि त तो पाणी मिलण जे आसरे खूहनि तो दिला भरे भरे हथ जेॾो तातियो हो न हा जेकॾहिं हिन वक़्त सिर्फ़ु पाणी मिले हा त अॼु मूड़ी ॿधी निसरी हले हा त दिला भरण जो थक बि लही पवे हा हफ़्ते खां पीरनि खां पिनी वरितल नींगर बि तपिजी पियो आहे पर उन जी झोरी बि एतिरो नाहे झोरियो जेतिरो पाणीअ जे उल्के हलकान कयो आहे हलकान बि छो न थियूं छो सॼे साल जूं शादमानियूं न हिकिड़े फ़सुल सां त सलाड़ियल आहिनि जंहिंजे कारण बि पाणीअ फुड़े लाइ आज़ुरता आहियूं दरिया जा मालिक बि असां उन बि असां मरूं ऐं ॿनियूं बि असां जूं सुकनि जंहिं इस्लाम जे नाले ते ही मुल्क वरितो अथनि तंहिंजी फतवा बि त इहा ई आहे त पाणीअ ते हक़ पुछड़ी वारनि जो आहे पोइ कहिड़े कानून तहत पिया केनाल कढनि डेम जोड़नि पाणी रोकनि ऐं सिंधु सुकाइनि अॻु न जॾहिं मां सखर बराज खां गुज़रंदो हुउसि त दरिया शाह बादशाह जा गजगोड़ ॿुधी ईअं महसूसु थींदो हो ॼणो दरिया शाह बादशाह जी शादी हुजे ऐं हू मंगणहार जे दोल जे वाॼट ते हो जमालो ॻाए ऐं हंबोशूं हणंदो हुजे पर हफ़्तो खनि अॻु जॾहिं मां खेरपुर मीरस खां माइटनि खां मोटंदे विराज खां गुज़रियुसि त ईअं महसूसु थियो ॼणो दरिया शाह बादशाह जो कज़ियो थी पियो हुजे ऐं हू सिसकंदे सुॾका भरींदो हुजे सुॾका अकबर अॻु त सिंधुअ जो वकिरो बीजल जा सुर अलापींदे सुरंदो वेंदो हो पंहिंजे महबूब समुंड ॾांहुं पर हाणे एॾो ख़ामोश ऐं शांत में थो वहंदो वञे ॼण को ज़ैनल आबदीन करबला जे बन मां कुठियल कपियल घोड़नि जे सुंभनि सां चिचिरियल लाशनि मां क़ैद जा सिंगर पाए सिसकंदे सुॾकंदे गुज़रंदो हुजे हा मास्तर हाकिम समुंड ऐं सिंधुअ जो को अज़लऊं रिश्तो जुड़ियल आहे जॾहिं खां ही दुनिया जुड़ी आहे त सिंधु पंहिंजो अमृत जहिड़ो मिठो पाणी सबील करे इन समुंड खे पीआरे माठो कंदो रहे थो पर न जॾहिं खां सिंधुअ जो पाणी समुंड ताईं नाहे पहुतो त समुंड साईं मछिरजी पियो आहे जीअं ससुईअ खां संदसि ॾेर पुनुअ खे खंभे खणी विया हुजनि सो समुंड ससुई बणिजी वर हणी पंहिंजे सिंधु पुनल खे ॻोल्हण लाइ सुरंदो थो अचे मोए पुॼाणा सिज उभिरे त छा न उभिरे त छा हा जे समुंड साईं ससुई बणिजी ईअं तेज़ी सां सुरंदो आयो त इचो सिंध लोणाट जी कलराट जी सिंधनि लाइ सहर बणिजी वेंदी ऐं जे पोइ समुंड सिंधुअ खे ॻोल्हे बि लधो त छा सिंधु वरी सिंध जहिड़ी धरतीअ खे जीवदान ॾेई बि सघंदो जे न
मास्तर हाकिम पुनू भाइरनि वटि चुप करे त कोन वेठो, हू त हुतां भॼी निकितो हो, त पोइ सिंधू सख़्ते में छो आ? अकबर, सिंधू असांजी माउ माता आहे ऐं उहा माउ सख़्ते में छो न हुजे, जंहिंजी छातीअ मां वहंदड़ अमर खीर धाराऊं संदसि पेट विया जे वात मां ज़ोरी छिके कढी कंहिं कारीअर नांग जे ज़हरीले जबड़नि में ॾिनियूं वञनि। अकबर, भली सिंधू ज्ञान में गुम साधू वांगुरु ख़ामोश घुमंदो वते, पर मूंखे त सिंधूअ जे सुकल सीर मां बि सिर जी सेन अलल ऐलान ॿुधण में थी अचे। असां बि राय ॾाच वांगुरु सिर तिरीअ ते खयूं उतावला बीठा आहियूं। बनिन ऐं बनिन लाइ अॻु बि केतिरा ई नंढा वॾा घणा झेड़ा पाण में झेड़िया आहिनि। हाणे खणी हिक हिकाणीअ लाइ हिक घमसान जी जंग बि सही। ओ इहा अकबर, इहा ककड़ी अखे। अकबर, यादि अथई जॾहिं रुगो हिकिड़ी राति लाइ कमतार तुंहिंजी वाईअ जो पाणी चोरायो हो, कीअं न तो वॾेरे जी ओताक ते हला करे वञी वॾेरे जे रूबरू कमतार खे कुआड़नि जा पहा वाए रतो रत कयो हुईसीं, ऐं न इह केस में तूं 12 महीना जेल बि लोड़े आयो हुई। मास्तर हाकिम, पंहिंजे हक़नि लाइ 12 महीना त छा, उमिरि कैद ऐं फांसीअ घाट ते चढ़ण जे लाइ बि तयारु आहियां। सिंधूअ लाइ हक़ जताइण त तमामु नंढी ॻाल्हि आहे अकबर। सिंधू, सिंध ऐं सिंधियुनि जो नातो त जिस्म ऐं रूह वारो आहे। तारीख़ मुताबिक़ सिंध ते इहो नालो बि सिंधूअ जे करे पियो आहे। जेकॾहिं सिंधूअ जो पाणी केनालनि में वहाए ऐं डेमनि में बंदि कयो वियो, नका रहंदी सिंध न वरी के सिंधी। सबूत लाइ कोटड़ी बिराज खां हेठि वञी सिंधूअ जा किनारा ऐं पेट घुमी ॾिसो। कारीअ वारा कख लॻा पिया आहिनि, वारी पई थी उॾामे। समुंड कंहिं भयानक आफ़रीत जियां वधंदो पियो थो अचे, कंहिं पेटी मुला जियां पंहिंजो पेट वधाईंदो थो वञे, जंहिंखे रुगो सिर्फ़ सिंधूअ जो मिठो पाणी रोके सघे थो। मास्टर हाकिम, सिंधू जो असां लाइ सदियुनि जो सफ़र तय करे पंहिंजे कहर शींहं जहिड़ी गजगोड़ी वकरे खे आठाए पाणीअ जी फितरी बर्बादीअ खे आबादगारनि जे लाइ अर्पण कयो, त पोइ अॼु असां हुन जे लाइ छा था करे सघूं? अकबर, घणो कुझु करे सघूं था ऐं असांखे घणो कुझु करणो बि आहे। ही जेके तो ॿई हथ कोडर खे वाण लाइ मज़बूत करे विधा आहिनि, तन मां हिकु हथु ॻाढ़े रेटे झंडे जी बुलंदीअ लाइ विझ ऐं पंहिंजा पेर ॿनीअ जे बनोड़नि तां वधाए रोडनि ऐं रस्तनि ते हलण जो आदी बणाए ऐं हुननि सां कुलो कुले में पेर पेरनि सां मिलाए गॾोगॾु हलण जो पको पह कर। जिन सिंध जियाण जो वचन कयो आहे, जिन सिंध धरतीअ तां वेरनि जा पेर पटण जो सोह खयो आहे। अकबर, उहे ॾींहं विया जॾहिं असां चोरी मोटाइण लाइ क़ुरान घुमाईंदा हुआसीं, भुंग भरींदा हुआसीं, पर हाणे असां पंहिंजा हक़ तोड़े वखर छिनी वठंदासीं। हा हाणे असां पंहिंजा हक़ दंग वखर तोड़े वसीला सभु छिनी वठंदासीं। झेड़ो वा पंजाब तोसां झेड़ो वा। अॼु पाणीअ लाइ ॿ पाणी थींदा, अॼु पाणीअ लाइ ॿ पाणी थींदा। हल जंहिं वक़्तु ही जोगी जाॻिया, हिन भूअं सॼीअ जा भाॻिया, पोइ सूर न रहंदा साॻिया कंदासीं मस्त कलंदर, दमादम मस्त कलंदर, दमादम मस्त कलंदर, दमादम मस्त कलंदर। जंहिं वक़्तु ही जोगी जाॻिया, हिन भूअं सॼीअ जा भाॻिया, पोइ सूर न रहंदा साॻिया, पोइ सूर न रहंदा साॻिया कंदासीं मस्त कलंदर, दमादम मस्त कलंदर, दमादम मस्त कलंदर, दमादम मस्त कलंदर। तुंहिंजा मस्त मलंग ही मारू डूंगर खां बि ॾाढा, तुंहिंजा मस्त मलंग ही मारू डूंगर खां बि ॾाढा। नीयर नई का चीज न आहे, नकी कड़ो लई कंठ, नीयर नई का चीज न आहे, नकी कड़ो लई कंठ।